कार्तिकदामोदर देवता अनुदेवन सिद्ध्यर्थं सत्कीर्ति सुजन पुत्र पौत्रादिक मनोरथ फल सिद्ध्यर्थं सर्वशत्रुनाथ निवृत्तिद्वारा राजद्वारे साधयामि मल्ललीत्वा साधयामि गृहाणमण्डलं दीपं त्रैलोक्यनिरादाः वक्षादिकं प्रेष्यां देवाय महात्मने राहिवान् नरकात् भवराज्यज्योतिर्मयोस्तुते नमस्तेऽस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नीललोहितः शङ्करशोलभानिश्च खड्वाङ्गे विष्णवल्लभः शिवविष्णुम्बिकानाथस्येकन्तो भक्तवत्सलः भवः सर्वस्य लोके ससुतकण्ठः शिवप्रियः उग्रकपाले कामाले अन्धकासुरशोधनः विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय रुद्राय गणवस्ताम्बाय कारुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हस्ते च अणीयसे च नमो हरिकेशे नमस्काराय नमः शङ्कराय नमस्काराय च नमः शिवाय च शिवतराय च त्र्यम्बकस्य